हाँ ए। हाँ माँ। मीनाक्षी। हाँ माँ। बेटी, एक फोन मिला दे ना तेरी बुआ धोरै। बैठ जा माँ, बुआ धोरै? हाँ। पर तन्ने कही ना थी माँ मेरी बुआ तै? बेटी, कही तो थी मन्नै। हाँ। फेर कदे भूल भाल रही हो और वा थोड़ी सी काम में बिजी बत्ती रहवै सै। अच्छा, मखा तू हाँ, कही तू का गैस याद ना हो। बाकी मन्नै कही जरूर थी, एक बार याद दिवा दे, तड़कै तै आणा सै। ना माँ। कह दूंगी टाइम से आ जा। ना माँ, ठीक सै, तो तू कई दिन की फोन करण लाग रही है कि गैस का बर तू जमूगी, मन्नै गैस का बर करया तो था बेटी, पर एक बार कह दूंगी। ना माँ, ठीक टाइम से आ जाएगी तेरी बुआ। ना माँ, ठीक सै, तो बढ़िया ही बात सै। ले, मैं ला के दूँ हूँ। ले, बेल जात है। हाँ, जा सै घंटी तै। हाँ, हेलो। राम राम बर, राम राम। के कहूँ थी, वाए कहूँ मैं, काल टाइम से आ जाइए। हाँ, ध्यान तै थी, वा बात ही ठीक सै। फेर मन्नै न्यू करया, मखा कदे वारी आवै, टाइम से आ जाइए, अपणे सारा काम टाइम से संभाल लेंगे। ना, ना, उस बात की चिंता मतना करै, मन्नै बामण तै बूझ के अर सारे काम पूरे कर राखे सैं। हाँ, हाँ, और तू आण के देख लिए, जुकर तू करेगी न्यू। बाकी मन्नै अपणी ओड़ तै थोड़ा सा बामण तै बूझ्या था। हाँ, पर तू वार ना करिए। काम तो नहीं चाले जा सै बरे। ठीक सै, बखत तै उठ लिए। हाँ। अर यो दिन के बार बार थ्यावै सै, भागवान दिन हो सै, जो भाई उद्यापन का करण का मन्नै मौका मिल रहा है। अर बर जरूरी हो सै गैस का, तो डगाते डगाते मन्नै तो घणे दिन हो गए। हाँ, आ जाइए। ठीक सै तो मेरे राम राम। अब तू बात करेगी ए? ए माँ, कोई ना, आके बात कर लूंगी, बुआ तो न्यू भी काम में लागी रह सै। हाँ, इब्बी भी फुर्सत ना थी उसनै, न्यू कहती मैं तो कासण मांजू थी। अच्छा। वारी ठाया ना फोन। ठीक सै तो बेटी, ले काट दे। ठीक सै। भर लिया। ए माँ। ठीक, न्यू कर सा आ जाऊंगी। फिर माँ सामान सुमन, ओ तेरा बेटा भी। सुमन के तो बेरा ना बेटी, के अब्बे के बाबे बोल थी वा। हाँ। अर मन्नै तो बामण ने कहियो मंगा रख्या सै। ना फिर ठीक है माँ, बामण ने जो कह दी उस हिसाब से कर ले। बेटी, श्रद्धा अनुसार करण नै तो के बेरा के के करै हैं। और तेरे घर में जो गुंजाइश है ना, उसके अनुसार मंगवा ले तू। हाँ। बिना गुंजाइश, भगवान न्यू ना कहता अक भाई मेरे पे इतने रुपये लाओ ना। श्रद्धा सहित बढ़ाओ संतन की सेवा, अर्थात जितनी गुंजाइश है ना, उतनी भाई दान पुण्य करो। सही बात है। ए माँ सुन, फिर न्यू बता, तेरा बेटा भी आड़ै कोनी, वो तो मन माने काल आवै परसों आवै। वो तो कंपनी के काम तै गया, फोन आया था, न्यू बोला, मन्नै तो आज भी ना आया जा, और काल का भी नहीं बेरा। मेरे सारे काम वो करके जा रहा सै। मखा एक आधा रह रहा हो तो मैं स्कूटी काढ लूंगी और तन्नै बैठा के ले जाऊंगी, जे एक आधा रह रहा हो तो वो तेरी बुआ के पाछै देखेंगे। हाँ, चल वो देख लिए माँ, किमे कसर मसर ना रह जा माँ, मेरा तो कहण का फर्ज था। ठीक है। चल माँ, रोटी दूंगी तन्नै। माँ ले रोटी खा ले। ए बावली बेटी, तड़के मेरे बताणी ध्यान ना रही। हाँ माँ। आज मन्नै रोटी नहीं खाणी बेटी। क्यों माँ, व्रत तो काल सै ना? बेटी, ग्यारस का व्रत करे ना, जब पहले दिन अन्न छोड़ना पड़े है। ओ जब मैं जब हाँ, ऊँ भी छोड़ना चाहिए। अच्छा। हाँ, जब ग्यारस का व्रत लागा बेटी, अगले पहले दिन वो छोड़ दे, अर फल फ्रूटा में रह जावे, अगले दिन ग्यारस का व्रत करे। अच्छा, आए माँ, मेरी माँ करया करती, मेरी माँ ने ना छोड़े, उसे दिन ना खाया करती बस। बेटी, ये कोई किए बळ करे, कोई किए बळ करे है। हाँ। बाकी मैं तो न्यू करया करूँ, पहले दिन ना छोड़्या करूँ। अच्छा है माँ। हाँ। फिर अगले दिन भी ना हाँ, खाना। निर्जला करे ना, अर तो कती 2 दिन पहला छोड़ना पड़े है। अच्छा। हाँ। ए माँ, फिर रोटी ना खावे? ना बेटी, रोटी ना खाऊं। के खाओगी? एक आधा केला केला हो दे दिए, सेब साब वो दे दिए। ठीक सै माँ, फिर तू इतने नहा नू ले ना, पूजा पाजा फिर करके खा लिए फिर। हाँ, फिर नहा पानी घाल दूंगी, लत्ते नहा लूंगी मैं भी। ठीक है। देखे, मैं देखूं बेबे, इसे बालक सबकै आवैं। हर एक काम में न्यू सोचेगी, सासू नै पहला खुआऊं, सासू नै पहला नुहाऊं धुआऊं, सासू नै न्यू करूं। बालक के तरियां मेरी सेवा का ध्यान राखै सै। मैं तै न्यू कहूं लद्दो बद्दो ये घणे ऊंचा चढ़ो। मन्नै तै बेबे बेरा भी नहीं लागता, इब काम कोडाणी माँ को हो सै। अपने नींद सोऊं, नींद उठूं, भगवान भला करे इसके जामण आली का। आए, आ तो गई। बेरा ना किसा के करे पावेगी। गदर तै इसा तार रही थी, फोनां पे फोन, फोनां पे फोन। मैं न्यू कहूँ थी, आगले भी ना कर लिए, आगली गैस उजम लिए। ना, इब जा, 10 दिन हो गए, फोन कटण नहीं देती, तड़के भी, सांझ भी। पर बेबे, हल भी टूम करवाए पाई, तो लेके मैं भी नहीं जा, पूरी भारे ले जाऊंगी। डंडा देणा मन्ने भी आवै सै, अर मन्ने तो पूरे गांव में, पूरे पाने में न्यू कह दी, अक मेरी तो भाभी उजमैगी गैस, गैस के बरती रहा करे। ईब देखो बेबे, किसे झंडे बांधेगी। बेबे, बेइज्जती तो मैं भी ना होण दूं, चाहे क्यूकर ले जा, कत्ती न्यू आंगली टेक तो सूट ले जाऊंगी अर सारे के ले जाऊंगी। मैं भी ना मान्या करती। ले, घर आ तो गया। मेरा के आण का टाइम था, कती ए ना। हाय, गेट खुड़क्या, लागै सै के बुआ आ गई होगी। हाँ, अरे, बहुत बढ़िया करा, सही टाइम पै आ गई। और राम राम। राम राम, ठीक सै ना तू? जमा बढ़िया। अच्छा। भाई, आत्मा सी सीळी होगी। मैं तो न्यू होती कदे की बुआ वारी आवे ना। देखूंगी, आत्मा किसी की सीळी करेगी, तेरी तो होगी, मेरी भी करिए। अरे, इस बात की चिंता मत ना करे। अरे, कदे मन्ने तेरी मनाही करी है क्या है की? इब देखूंगी, ठीक सै। जमा। सुणे। जो तू कहेगी ना, तन्ने खुश करके खंदाऊंगी मैं। फेर तो जब चाले से पाट जाएंगे, हाँ। तो सुहागा हो जाएगा। मन्ने तेरे तै बत्ती कुछ नहीं, ठीक सै। देखूंगी के देगी, के करेगी। और मैं न्यू कहूँ थी, हाँ। आगले भी ना कर लिए, मानी नहीं, मन्ने टाइम नहीं था। अरे देख, न्यू डगानते डगानते कितने दिन हो गए ननद। और फिर के कर रही सब? के ले रही सै, के करेगी? ले दिखा दे फिर ते टूम। ले दिखा दे। एक तो नाक की तिल्ली है। अरे भाई, हाँ, पजेब है, चुटकी है। अरे एक चांदी की चैन सै। फिर चांदी ने के सिर में मारूंगी मैं? चांदी ते मेरे पे बतेरी ना सै। तने या बाली करवाई, कौन नाखन है फड़वावे आजकल? तने हार क्यों ना सेट का सेट बनवावे, काना का भी और गले का भी। अरे, एक बात बता, न्यू तो तू अपना ब्योंत देख ले अपने घर का। सेट आज जमाने में नहीं बन जाएगा। सुणे। ब्योंत थारा सै। सुणे, और जमे तो पूरा जमे, चाहे किसे पे ले दे, चाहे क्यां में करे। जब तने भक्ति करी है, तो उसका उद्यापन भी बढ़िया तरिया करे, ठीक सै? बढ़िया तरिया करूंगी, अर मन्ने बामण तै बूझ के ना सारे काम तैयार कर रखे सै। तू गरम सी मतना होवे। बामण के न्यारी शिक्षा देगा? जब मैं बामण तै भी ऊपर रही, मन्ने सारा ज्ञान रहा। अब क्यूकर जम्या करे, तू मेरी मान। फिर तू बता दे भरे। दो तीन तो सोने की टूम होनी चाहिए, 21 सूट होने चाहिए, ठीक है? और मन्ने तो सुनी सै, सारे परिवार के लत्ते, चप्पल, जूती सब के होना चाहिए। अरे, न्यू तो ना होया करे, मन्ने तो न्यू करती कोई भी नहीं देखी। हाँ, न्यू है, वे टूम मन्ने माड़ी हळवी बनवा रखी है, भारा बनवा देती होंगी, ना तो टूम भी ये बताई थी। फिर सोने की होया करे, एक पड़ोसी ने दी थी। चांदी ने कौन बूझे सै? कोई ना बूझता चांदी ने। और मेरा लाठी दे दिया, आ जा, आ जा। बस इसे के ऊपर देख, बुलाई सुना और तमने राजी करके घाल दे, जब तने सफलता मिलेगी, व्रत का वो मिलेगा तने, ठीक है? और चाह पानी कुछ ना? चाह पानी तो मैं दूं सूं, फिर यो जकरा चाल गया। जकरा चाल गया। बैठ के पहले न्यू गित्ती खाण लागी, न्यू, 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 न्यू। कुछ ना देण की, आ देख लिया मैंने, न्यू खाली घाल लगी। और मैं फेर ना जुत बजा के जाऊंगी, न्यू तो फिर मैं भूंडी सूं। अक जो मुंह में आवे ना, वा मैं बक दूं सूं। मन्ने नहीं संभालती। हैं? हाय, मैं तो पूरे गांव में ढंडोरा पीट आई। इब भी पाणी ए ल्याई सै, वा बन्नो कित गई? वा भी रसोई में बड़ रही सै, करण लाग रही सै रोटी त्यार। जब न्यू बेरा था आज मैं आऊंगी, अर तो अपणा ठंडा फंडा के मैं ले, कती आगे धरे पाओ। ठीक है, तन्नै बेरा है क्यूकर आई सूं मैं तो। सारी चीज सै, तू सीळी रह बस। हाँ, सारी चीज। सीळी तो कर दी तमने। सीळी तो आई थी, पर यो सुण के ना चाला पाट गया ना। बोले, कहीं नाक की करवा रखी सै। बता, नाक नै कुण बूझे सै? के काम मेरा नाक का? जब मेरा भी नाम देख लिए, रेखा सै, चाहे जूत बजाणा हो। पाणी दिया सै भी। हाय मीनाक्षी। हाँ माँ। बेटी, ये कासण ना आड़े छोड़ दे। हाँ माँ। तेरी बुआ आगी, अर वो तो ठंडा वंडा रे चा पाणी दे दे। ए माँ, मैं तो ना उठूं थी, मन्ने मेरी बुआ की आवाज सुण गी थी, ऊंची ऊंची बोल रही थी। फेर मैं कहा, छो शांत हो लेगा, जब देखा उनका तो मैं क्या सुण दे। क्यों मैं ना बोले थी बेटी, अर तन्ने कुछ कह सुणन की जरूरत नहीं है, ठीक सै? माँ, फेर ऊंची ऊंची बोल रही थी, मेरी छो सी हो री थी। तू बालक सै बेटी, वा फिर भी बड्डी है, बोल रहा कुछ कहवै, कहण दे, कानां पर कै तार दे, ई कानां मां कै सुण अर ई मां कै काढ दे, ठीक सै? अर बेटी, बालक सै, बालक के तरियां अपणा खूब सेवा पाणी, हमने सेवा पाणी करनी है। तेरी तो फुफ्फुस होगी। ना माँ, ठीक कह सै। मन सै, अर तो बेटी, बड्डे की तरियां आदर करना तन्ने तो। माँ, सेवा छो में भी आई रहे, तन्ने के मैं कह भी दे, तन्ने नी मुंह मां तै जबान भी काढे। ए माँ, फिर मेरे तो नहीं हो गया, तो मैं कहा, माँ ने के कहण लाग रहे, माँ थोड़ा दुख से आवे सै। कोई ना बेटी, कहे जागी, मन सारी उम्र की आदत पड़ रही। चल ठीक है माँ, पाणी इसका स्वभाव थोड़ा ऐसा है। पाणी तो माँ तन्ने दे दिया। हाँ, पाणी तो दे दिया। ए, मैं वो ठंडा वंडा घाल दे बेटी। ठीक सै माँ। मन्ने तो इनका कितना कुछ भी नहीं दिखता। आ रही, कड़ै बड़ रही सै तू? अरे, अलमारी में बड़ी किमे ढूंढूं थी। ठीक सै, वो तो पाछा ढूंढ लिए, मन्ने के ठेका सै। के बात है? मैं उद सुद ना लागती, ना तन्ने किमे बणा रख्या हलवा ना पलवा, ना छोरी बुलाई, ना पंडित बुलाए, 21 बुलाया करे। अरे देख, तेरा बिस्तरा, तेरी टूम बणवा राखी सै, तेरे सूट मंगवा राखे सै, मन्ने बाहर कुछ ना करया, इतना ब्योंत मेरा कड़ै था नणंद। फिर तू बरती ए क्यों रह थी? ठीक सै, मन्ने के पंडितां के घरां आग लाणी सै, जो मन्ने मंगाया था मेरा, वो सारा ले दिया। हाँ, सारा ले रख्या सै, बताऊं थी, वे टूम तन्ने देखी थी। हाँ, वे बणवा रखी सै मन्ने तै। देख, उन तै काम नहीं चलैगा फिर, या बता दी सै। चल ठीक सै, तेरा और ब्योंत ना सै ना, जो तू ये बिस्तर बिस्तर दे सै, मैं ले जाऊंगी। पर देख, एक सोने की चैन तो जरूर करवा दे, मेरा भी आगे इज्जत सै, मन्ने भी दिखाणी सै, बोर बड़ाई करवाणी सै, और उसमें थारी इज्जत बणेगी, मेरी नहीं बणे। अरे सोने की टूम। हाँ। सोने की का मेरा ब्योंत था, 10 आदमियां नहीं बैठा दूं मैं, क्यूकर बणवाऊं मैं सोने की चैन? मेरी सुण ले, छोरी का दिया आगे आया करे, और ना तो देख ले, मन्ने तो न्यू कहा करे, इसी काली जीभ की सै, जो कह दूंगी ना पार जागा, तेरे छोरे बहू में न्यू मटाक बाज जागा, और कह रहा तन्ने गेर दे न्यारे, टुक भी ना मिलना, इसी पतवा दे दूंगी। तू इसी मना सोचे, तू जो किमे कहेगी वो करूंगी मैं, तन्ने राजी करूंगी। ठीक सै, तो सोने की टूम चाहिए मन्ने, चैन बनवा दे मेरी। और मन्ने क्या एक ना आग लाणी, ठीक सै? चल वा बणा, चाहे बैठा, चाहे ना। छोरियां का दिया का है। आए बुआ, क्या दिशा का तारी सै, न्यू बता दे। ए, तू बीच में क्यां तै बोलै सै? उस दिन भी बुआ आई थी, मेरी माँ पे छो मार दी, मेरी माँ तेरा आगा गंढण लाग रही सै। देख ले। बुआ, बरत आले दिन शांति खींचा करे। ठीक, भगवान ने मौका दिया जो मन का है, बुआ, तू तो शांत रह। तू शिक्षा देगी हमने, हैं? काल की आई ओड़ ढूंढ रही। तू चुप हो जा। ए माँ, मैं तो ना उठती, माँ, तन्ने ले सुणा दे, माँ, ले सुणा दे, न्यू बता। बेटी, तेरे पर मेरी पार बसाव सै, मैं तेरा मार दूंगी। माँ, कोई ना। बसी पर तू मेरे छो मना ठा बेटी। तू भीतर चली जा। ए देण की मारी जिखो के सासू बुआ की सलाह सै के? ना, मैं तो ना। चली जाऊंगी। ए बुआ, और वो थारा झंडा बांध के जाएंगे, बुआ डट जाए, मुंह ना तो बंद कर ले। ठीक है। ए मन्ने बेरा, मेरी माँ की शांति का तू फायदा ठा रही ए मन्ने बेरा थारी बोल बतला सै, अक मैं न्यू कहूंगी, तू न्यू कह दी, आप चली जा। ए बेटा, अच्छा। चल, तू बोल बारी चल भीतर। ठीक है। भीतर हो ले। बता, काल की या भूंडरी और म्हारे आगे जुबान चलावै सै, मेरी बहू काट के दिखा दे सास। देख, चुप होगी ना। इतनी ऊपर का कोन्या या बहू। सारी तो कहेगी। अरे क्या कह दी, बस मन्ने धमका नहीं तेरी आख्या आगे। ठीक सै, मन्ने के थारा ठेका ले रख्या सै, मेरी सोने की चैन बनवा दे, ठीक सै, ना तो तू जाणै सै। दे, पर जुगाड़ हो गया ना तो मैं जरूर बनवाऊंगी। अरे मैं एक बार जा सूं बाहर। ना, ना, जुगाड़ नहीं, बननी चाहिए। ना तो फिर मैं कदे पानी टेक्या करती घर में, ठीक सै ना, और वा बद्दुआ दे जांगी, अक बस तू जी मत खुलवावे। ना, ना, तू चुप रह बरे। हाँ। और मैं कोशिश पूरी करूंगी। हाँ, ठीक सै। तन्ने राजी करूंगी। और उन्हें कह दे कि मैं साग पूरी ल्याके दे देगी। अर लोटी सूं मैं। मैं तो कती घरो सूं गल्लो, घर घाल जांगी जो ना मिल्या। सोने की चैन गल में चमका के जांगी न्यू। सारी पड़ोसन न्यू जलेंगी, न्यू जलेंगी। आए देख, गई थी सोने की चैन ल्याई। न्यू तो और भी के मैं मन्नू बेरा इनका ब्योंत इसा ए सै। चलो सोने की चैन तक करवावेगी और बिस्तरा हो जाएगा, सूट हो जाएंगे, लेकर टक मारूंगी। ले बेबे, इतना ल्यावे, इतना लोटू। बता, तकिया भी ना धर रख्या हूँ, बेड बिछा रख्या सै। ए राम रे। यार बस जामण में बस एक सीध ही लगी। देख कितना जाला बण्या, बालकां संभाले नहीं जामण। तो पा तो गया। चल पड़ गया। राम राम जी। राम राम। सुनाओ जी, क्यूकर आणा हो गया? के आणा होया जी, थोड़े से पीसा की जरूरत थी। पीसा की, के करेगी पीसा का? वा मेरी नणद आ री थी। हाँ। और ग्यास का बरत दूँ थी। ओहो। फिर वा न्यू बोली कि छोटी मोटी चैन बनवा दे, तो अच्छा। चैन तो थोड़े बहुत में तो बने नहीं। अरे किसे गरीब गुरबे ने दे दे ने, तू अपना कर्जा करके तू चैन बनवाओगी। देखे। हैं? और फिर कदे तेरे उतरे ना, फिर मैं तेरे बीच सुनाऊंगा। सब न्यू ए कह्या करें, अक यो नणद का दान लाग्या करे, और मैं न्यू सोचूं, सो वा राजी होकर चली जावे। जो राजी होकर लेवे ना, उस ते दे, और तेरा थोड़े में काम चल जाएगा। हाँ, बामण तो देख, मन्ने सुन, सलाह देनी थी, दे दी तेरे ते, हैं? अब फालतू फंडा में कुछ नहीं है, बता दी तेरे ते। फिर न्यू ए करूं। न्यू ए कर ले। पीसे दे देते तो मैं न्यू ना मानियो, पीसे तेरे मन ले नहीं गए। नणद ते देना जरूरी ना है। जो दिखा गरीब सै, उस ते दे दे, और तेरा शांति मान लगा। हाँ, या बात तो है। फिर सारे पंडितां के बताए नियम पे नहीं चाल्या करते। अपनी पंडितां ने नहीं कही, पंडितां ने तो बेचारा ने न्यू कही थी, अक जो तेरी श्रद्धा है वो लिया। हाँ। और अपनी नणद ने बुला के दे दिए, अपना भार सा तार दे, और तेरे तो ना रहे जानते तो। पर मेरी नणद थोड़ी तेज सी पड़े है, बेरा सै तमने थारी बाण का। तेज ते बेरा सै, तेज ते कर्जा करवा के राजी रहा करा। ठीक सै, तो ना हो तो पीसे। गुरबे ने दे दे, ठीक रहेगी, कर्जे की बच जाएगी। बता भाई, इसे इसे आदमी आ गए हैं, बोले नणद ते देने सै, चैन बनवाने सै। दिमाग कति सही ना, पड्डल हो जाए। हाँ, ये तो रुपये मिलण की बाट थी मन्ने तो। अरे, बोला, किसे गरीब ते दे दे, जिब वा ना लेती तो राजी हो के, बात तो स्याणी कहवै था। फिर वा बात सै बेबे, मैं न्यू सोचूं थी, मेरी नणद ना रुस्सै। अर इब वे दूंगी जो ल्या री सूं, लेगी जी जिसकी मर्जी, ना लेगी तो वा उस आली बात सै, वो तो दूंगी जो राजी होके लेगी। बेबे, हाथ तोड़ूं, पां तोड़ूं, मिले भी कोना रुपये भी। अगला ने भी न्यू दिखा सक देगी कित तै। देन ने तो के तोड़ा था रुपया का। पर बेबे जिन्ने ना मिलते दिखे ना, उन्ने नहीं दिया करता कोई भी। माँ। हाँ बेटी। कित चली गई थी माँ, किमे चिंता सी में लागै सै, के बात होगी? चिंता में के बेटी, तेरे काका धोरै गई थी। के करण माँ? ए, वे पीसे लेण गई थी, तेरी बुआ आंट ला रही है ना कती। अक मैं तो चैन ना ल्यूंगी, चैन ना ल्यूंगी। अर तो बेटी मखा दे देंगे, के ज्ञान यो भी एक वाणा ऐसा हमारे। माँ, एक बात बताऊं? अर तो वो पीसे भी ना मिले, न्यू बोल्या, मेरे धोरै कोना पीसे। अर दूसरी बात या है बेटी, उन्ने न्यू दिखती हो ना कि आमदनी है, तो भाज के दे दे है। बोल्या, के करेगी? मखा न्यू न्यू चैन बनवाऊंगी। ओहो, बोल्या, दे दे किसे गरीब गुरबे तै, वो चैन बनवाओगी जब तू उन्ने देवेगी। तो बेटी उन्ने तो न्यू कही सै, इसे तो दे दे, जो तेरा स्यान मानै। ए माँ। अरे या नाम लेकर राजी तो टाल मारे, तो न्यू के बेटी होया करे। ए माँ, वो तो मेरा काका ना ठीक ए कहवै सै। मेरे भी दिमाग में न्यू ए चाल रही थी, अक माई तो ना कहीं ना रुपये लेण गई थी। न्यू दिमाग में आई, माँ न्यू रुपये दिए पाछे के हो जाएगा, उसका तो मुंह पाट्या ए पाट्या रह जाएगा। अब दूसरी बात तन्ने बताई ना मेरे काका की बात। एक बात बता, हमारे पड़ोस में भी न्यू ए, एक ना व्रत करया था, उजम्या था। हाँ। एक ने, वो मेरी ताई ए लागे है। अर तै उन्ने व्रत उजम दिया अर वा तो बगागी सारे ने। अर उन्ने तो बहुत बढ़िया करया था, उन्ने तो कई लाख रुपये ला दिए थे। और वो तो न्यू बगाएगी। फिर भी बगाएगी। फिर भी बगाएगी, छेछर आला माणस। हाँ, छेछर करण आला कर करेगा, चाहे क्या ही पकड़े। तू चैन करवा दे मनमाने थोड़ी हाण में, कि वो और भी मांगण लाग जाए मेरी बुआ। ठीक है बेटी। है ना? और तो माँ फिर उन्ने कहना गरीब की वो जाण दी वा, रोकी नहीं। मैं बोली, ठीक है, मैं व्रत रखा करती ना भगवान को, उस पता नहीं सन्ना के घेरा है ना। ठीक है बेबे, तन्ने जाणा तू जा। अरे गरीब थी माँ, कति बेचारी इतनी गरीब थी, खाण ने दो टाइम की रोटी भी ना थी। इतना स्यान मान्या उसने, इतनी दुआ दे के गई, आज वा फब री है। आई, फिर मैं भी उसने कुम्हारा की छोरी ने मानो न बुला ल्यूं। अर बेटी वा आड़े भी भाई कोन्या, अर उड़े भी गरीब के काम में है। मैं तो आवे ना, जब सूट भी बांध्या करूँ, बेटी चालती ने 500-400 भी दिया करूँ मैं तो। माँ, जरूरत आले ने द्यो, बिना जरूरत आले ने मत दो, बिना जरूरत आला उसकी इज्जत नहीं करेगा, जरूरत आला इज्जत करेगा। चल ले बेटी, जो सै मैं बनवा रही वो देख ल्यूं, राजी होके ले जाएगी। अर तो ठीक सै, ना तो बेटी उन्ने बुला ल्यूंगी। और माँ मेरी दुआ दे के जाएगी माँ। काका भी न्यू बोल्या, बोल्या, ना राजी होती तेरे ऊं मैं, अर तो और किसे ने दे दे। हाँ, और? तू बनवाओ। सही बात है, न्यू बता। तो मैं तो बेटी बोल बाली उठ के आ गई, के लड़ूं उसकी गेल्यां। मैं तो कितनी राजी खुशी, कितनी मेरी बुआ तै कह ली। ठीक सै बेटी। मैं कितनी सुनावां माँ तै। ले मैं वो सामान तो काढ़ ल्याऊं। ठीक है माँ, खाणे पीणे की तो मैंने सारी चीजें रेडी कर दी, नहा धो के कती। हाँ, कर दी तो तेरी बुआ ने रोटी राटी खवा दे। ठीक है। अरे, मैं इतना सामान तैयार कर दूं। माँ, मैं ना मेरी बुआ धोरे क्यूकर जाऊं, कदम धमका देवा। हाँ, न्यू के बेटी वा बावली सै। ठीक सै। तन्ने कुछ ना कह। ना कह। हाँ। मैं ठीक है, खवा आऊं तै। हाँ, खवा दे। ले बे, पेट तो भर गया सही, और के सही भरया। एक रायता पायता ये बना रखे थे, मैं के मैं इनके खाण की भूखी सूं, मैं तो लेण की भूखी सूं। मेरा नहीं गोडाना होगी। ले री, ये तो तेरी जूती सै भरे। बता, ये के जूती सै? 4 दिन भी ना चल ये। और के ल्याई सै? तम दो जोड़ियां की कही थी, दूसरी जोड़ी आ रही। ओ, मन्ने तो वे कही थी, वे मड़कण आली और न्यू नोक आली। खूब बोलन चाहनी जी, बहुत सुथरी लागेंगी। नोक आली कही थी, मन्ने तो ये ना कही। ये बिस्तरी ये तो सै, ये तेरे लत्ते सै, और वो बिस्तरा उसमें गठड़ी बंधा धरया सै। फिर चैन ना करवाई? ना, फिर देख, चैन कोन्या बनी मेरे पे। फिर मन्ने के इनका आग लानी सै? ये तेरा बटेऊ का कुर्ता पजामा सै, ये परना री, ये बनियान है। तो क्यों हो? ठीक है, मन्ने तो चैन की कही थी, चैन चाहिए मन्ने तो। ठीक सै, इनका के करूंगी? ले जाती हाणा भी मन्ने शर्म आवेगी। ए बावली, देख कोई सुनेगा, न्यू कहेंगे ननद भावजाई की लड़ाई हो रही है। मैं हाथ जोड़ूं सूं भरे, देखे, यो बहुत सर, आगे के कोई वाणा होगा, ब्योंत हो गया ना, जब मैं तेरी बनवा भी दूंगी। कद वाणा हो, हैं? कद तू मन्ने देगी? मान ले। अपना काम करे। मेरा पोता होगा और तो मैं बनवा दूंगी। ई बनवा दी सो पोते की। अच्छा, इतने में बाट देखे जाएंगी। ओ थारा 10 साल में, हैं? ननद न्यू नहीं करया करते। जो मन ल्या राख्या सै, अर तै थोड़ी सोच के ना ले जा। ये तो मैं ना उसने भी ना दूं जो मेरे काम वाली आया करे। ठीक सै ना, मन्ने ना चाहिए। अर इब है ना, मैं तो थारे कदे बड़ूं भी कोन्या। और कती है ना, मैं न्यू कहूं थारा सासू बुआ का न्यू रहेगा, इब न्यू रहेगा। ठाडू मन ना बोला, बहू सुन लेगी। अरे खामखा बीच में न्यू कहेगी, देख ननद भावजाई कदे भी ना बनी। तू होगी। डरती होगी, मैं कोन्या डरती, मैं उसका करया कोन्या खाती, अपनी कमाई खा सूं, ठीक सारे कसम की खा सूं। अरे, कमाई तो अपनी खाया करें, तू न्यू करे, ले, ले जा, जा, चाल दे। क्यों चालूं अपने में? अरे भाई, ले ये ठीक सै। अरे या चाली, मेरे धोरे सब किम सै, मैं अपना पर्स लेकर ही गई। अपना रह एकली, और न्यू रहेगा न्यू। कती एकली रह गई, या बता दी, सब बुढ़ापे में कोई टूक नहीं देगा तने। इसी नहीं बोला करते बावली। कोई टूक नहीं देगा। आए, ये तो उसका मैं डरूं थी। अर वो या काढ के चाल पड़ी। अर बेबे, इब तो मैं चाहे इसके पां पकड़ ल्यूं, जब भी रोक लेता या। अर बेबे, मैं ना दिखाती बहू नै तमाशा, बाहर आण जाण तै वा टाटेगी। ल्या धर दी उठा कै नै। देख किसी सुथरी जूती ल्याई, राजी हो कै नै, न्यू बोली दो जोड़ी ल्याई, दो ही ल्याई। हाय, इन्नै तो चाला पाड़ दिया। इब ताईं मेरे पाछै पाछै भी ना आई सै अक नणद मत जा, मैं और दे दूंगी। हाय, या तो मन्नै रोकती ए कोन्या। हाय, मैं न्यू खाली हाथ चली गई, तो मैं गाम में क्यूकर बड़ूंगी, हैं? मन्नै तो सारे कै बोल बड़ाई न्यू मार राखी सै, मैं न्यू ल्याऊंगी, न्यू ल्याऊंगी। बेबे, मेरी तो खड़ी बेइज्जती हो जाएगी। ए, न्यू कहा करै, छोरी रूसै अपणा खोवै, हैं? बेबे, मन्नै के आड़ै रोज रोज आणा सै, एक दिन आऊं, जो मिलै वो बढ़िया सै, मन्नै के आड़ै हळ चला दिया। ठीक सै, ल्या, के मैं तै ल्या ही रही सै दो तीन टूम, हैं? अर सूट साट अर बिस्तर क्यूं छोड़ूं, अपणा ली आऊं। ना बेबे, न्यू तो घर तै बाहर जाण तै 70 मुंह जोड़ेंगी, काकी ताई न्यू कह देंगी, ए, इसी ऊत सै, 70 पल में मेरे लांगे, इसनै तो सब न्यू कहेंगे, बेचारी का जिसा ब्योंत था ना, उसा देवै थी, नणद इसी सै, ले जा, मेरे के काके माथ पड़ेंगे, ले जा सूं। कौन सुणूंगी के मैं तै? ए बेबे, ला धर दी उठा कै, किसे गरीब तै दूंगी। आई, ठीक सै, मन्नै दिमाग लाया सै। छोरी छारी का इतना कुछ करणा ना बणता, अर जो सै ना दे दे, ले मैं जा सूं। ना, ना, इब तो भर न्यू ए बात सै, तेरा ना मन मानता तै किसे गरीब तै दूंगी। हाँ, ये तो गरीब तै देण की सोच रही सै, तो ते पल्ला झाड़ेगी मेरा तै। ए भाभी, ठीक सै, क्यूं किसे गरीब नै देवै, हैं? बेटी तै है ना, थारी इज्जत होया करै, अर मेरी उड़ै इज्जत बणैगी। जिसा सै ना, मैं उसा ही ले जाऊंगी। वाह री नणद, वाह री नणद। वो दापण बढ़िया तरियां कर। वाह री नणद। बस, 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 देख, न्यू ना करै, मैं हाथ जोड़ूं सूं। मेरा बहुत जी दुखी हो गया था, जै मेरा ब्योंत होता तो मेरी नणद न्यू माटी पीट कै ली जावै। नणद, मैं बहुत खुश होगी, ये खुशी के आंसू हैं। नणद, मेरी इज्जत राख दी तन्नै। अरे, मैं खुश हो जाऊंगी जो तू मेरे हाथ का दिया ले जाएगी तो। नणद, रो मत ना भाभी, मेरी गलती थी जो मैं घमंड मारी थी, मेरी भी गलती थी, बस तू न्यू मत रो। गरीबी नीचा दिखावै सै नणद। आज मेरे धोरै 10 रुपये होते ना, तो मैं अपनी नणद ताईं मुंह मांग्या सब कुछ कर दूं मैं, अर 10 आदमी बैठाऊं भी है। तू बता, जमा जटा तक करे, मन्नै सारा ज्ञान सै, जनेऊ पनेऊ मंगाऊं है, बामणां के लत्ते मंगाऊं है, बामण जमाऊं है। सुण मेरी बात। बहुत कुछ करया करै, पर बेरा सै मन्नै सब क्याहें का। तू बस इब घणी मत कहवै, इब ना तेरा मेरा किसे नहीं बाट्या। तू मेरा यो घाट कर, तो पंडित नै बुला अर अपणा बढ़िया तरियां कर, तेरी गेल्या खड़ी हूँ मैं। नणद। ठीक सै ना, जो मेरा घमंड था ना भाभी, वो टूट गया। अरे, इब तू न्यू कर, राजी होकै ले जाइए, मैं के मना नहीं करती। अर फेर कदे तेरा पोता होगा ना, जब मैं तेरे मन की कर दूंगी। ना, इब तो है ना, तू मुट्ठी बोथ के जो देगी ना, कती न्यू ले जाऊंगी। जो मेरा घमंड था, वो टूट गया। देखे के सुथरे दे रखे हैं, मैं तो पागल हो रही थी। वो बिस्तरा बाहर धरया सै। ठीक सै, आज। राम राम जी, हाथ जोड़ कै सारे भाण भाइयां नै। हमनै जो नाटक बणाया सै वो तुमनै देख लिया होगा। भाई, गरीब अमीर सभी धरती पर हैं, गरीब का इतना मान नहीं मारना चाहिए। व्रत करण नै जी गरीब का भी करै है अर उद्यापन करण नै भी करै है। जिसा उस पर छुट्टै, उसा आदर मान राख कै नणद भावजां नै बढ़िया करना चाहिए भाई, उसका हौसला बढ़ाना चाहिए, ताकि भाई और गरीब भी न्यू ना सोचै कि तेरी भी न्यू बेइज्जती होगी, कदे तू ना दान देवै, तू इतना कुछ ना करेगा तो तेरी भी। नहीं भाई, भगवान लेण के भूखे नहीं होते, श्रद्धा के भूखे हैं। अपणे मन में अच्छे तरियां व्रत करै, जो व्रत करै ना वो अच्छे तरियां करै, अर तै भगवान सब मनोकामना पूरी करै हैं। अर बाकी जिस तक दान देवां ना, बहुत खुश होके लेना चाहिए भाई, जितना दिया है यो बहुत कुछ है भाई, इससे ये शून्य के तार हैं। अर तो दान उसके भी काम करेंगे भाई। जो आत्मा भाभी की भी तनी खुश होया कि मेरी नणद बहुत बढ़िया। अर तै नणद नै अच्छा करना चाहिए, घमंड नहीं करना चाहिए, भाभी का मान नहीं मारना चाहिए। वो अच्छी कुहावैगी, उसके सासरे भी बणी रहेगी, पीहर में भी बणी रहेगी। अर जो इसे तरीके की होगी ना, अक भाई ना न्यू कर दे, तोड़ दे, फोड़ दे, उसकी ना ही सासरे में इज्जत रहेगी अर ना पीहर में रहेगी, वो दोनों जगह खो जाएगी। नहीं भाई, प्यार में नहीं तो बैर में कुछ नहीं है, प्यार तै रहना चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। और शेयर का जोटा खींच के मार दिया करो।